गाड़ी तो लेके आ गया किराया पे, पर तन्ने शर्म ना आई, लाडू लेके पहुंच गया वड़े। तो और की, और कलाकंद लेके जाऊं? तो? लाडू लिया है, वो बतेरा है। हाँ, इतनी औकात है थारी ना, इस तै बत्ती कोन्या। एक तो मुंह संभाल के बात करे, के कहे, औकात ना है। हाँ तो सही कहूँ हूँ, के गलत कह दिया? तेरी माँ ने कह दी कि लाडू लेके चला जाइए, तू पहुंच गया वड़े। कोई अपने ससुराल जावे ना, तो बेरा ना के के लेके जावे सै। तो मैं के 20-25 बार ब्याह करवा लिए, माँ ने बता दे, चली आया मैं। हाँ तो तेरी माँ ने लखण कोन्या था। तो तू बता दे फोन करके, के लेणा के नहीं। हर बार मैं ही बताऊंगी। पहले तो तू जण मेरी बात मान लिया करता ना। एक तो तू तुतलावे सै, पहले किमे खा पी ले, चाल घर ने। अर नू बता, मेरे बाप ने इतना धन दिया था, कम से कम एक गाड़ी तो ले सके था, या भी किसी की मांग के ल्यावे है। तन्ने सारा बेरा है, घर ने किसकी चाले है? माँ बाबू की। उन तै ऊपर ले आऊं मैं? इब घर ने चालेगी या लड़े जाएगी? चाल, चाल ले रही हूँ। अर नू बता, सारा काम तू माँ बाबू तै पूछ के ही करेगा के? थोड़ा बहुत अपना दिमाग लगा लिया करे। चुपचाप चाल, गली आले भी देखण लाग रहे हैं। पटर पटर बोले जाएंगे, तो देख रहे हैं कौन। सब मन्ने देखा है और। तगाजे तै हाथ चला ले नै, मेहंदी लाग री के ना हाथां में। खा तो इतना जा है, जोर कत्ती भी कोनी तेरे में। माए। अक्षय। हाँ। आ गए रे। राम राम बेटी। माँ, एक बात बता, मेरे घर का थारे बारे में इतना सोचे है और थम मेरे बारे में कती भी ना सोचते। इब देख, मेरे तै ज्यादा थारे सूट बांधे माँ ने। अच्छा है, बढ़िया है फिर तो। तेरी खातर तो बढ़िया है माँ, किमे म्हारे बारे में भी सोच ले। माँ, इसकी बात मत सुनिए, रोटी पानी बना रखी? हाँ भाई, बना रखी है, खा ले जा। के बात है, छोरां ने भूखा ले आई, उन्हें रोटियां के भी ना पूछी? खूब पूछी थी माँ, तेरे बेटा ने जाणे कोन्या, घर की रोटी के अलावा किते ना खावे वा। ठीक सै, कोई बात कोनी, इब रोटी घाल के दे दो। रोटी तो मैं घाल दूंगी माँ, पर मेरी बात पूरी ना हुई है इबे। तो बोल, कौन सी बात रहगी बेटा? मैं नू कहूँ हूँ, एक गाड़ी तो दिवा सको थम अपणा बेटा ने, या किराया की गाड़ी ले जाके खड़ी कर दे, शर्म ना आवे इसने? पूनम, तन्ने तो बेरा ही है अपणे घर का जिसा ब्योंत सै, गाड़ी कड़े तै ले आवांगे आपां? मैं तेरे तै बात कर रही हूँ, बिना बात में बीच में ना बोल्या कर, जाके अपणा काम कर ले। गवार किते की, आए गए घरां की, लखण तो है कोन्या। जा, इबे मुंह के देखै है मेरा? हाँ, क्यूकर चली जाएगी? सारी बात जो सुणे उरे खड़ी होके ने। काम कोनी के घर में, जाके कर ले। माँ। कामचोर। ये बात मेरे पीछे तै भी कह दिया कर इसने, अक मेरे आगे ही कह्या करे। बेटी, तन्ने के लागे है, इस तै कती भी ना कहती, बहुत सुणाऊं हूँ। फिर या तो बेरा नी कौन सी माटी की बण रही है, इसका किमे असर ही कोनी होता। बेरा ना माँ, सारे घर के एक जिसे हो रहे हो थम तो। बस बस, तू इतना छोह में ना आवे। और रही गाड़ी की बात, देख, थोड़ा टाइम रुक जा, अपनी गाड़ी भी ले ल्यांगे, थमने क्यां की दिक्कत कोनी होगी फिर। माँ, दिक्कत ही दिक्कत होण लाग रही है मन्ने। अर कितना दिन रुक जाऊं, नू तो बता, कितना सबर करूं मैं? तो हाथ टाइट हो रहा है इब, थोड़े से दिन और रुक जा, गाड़ी भी ले आवांगे। मेरे तो थारी बात ही समझ में ना आवे माँ। और रही बात जेवरां की, वो कौन से थमने दिवाए थे, अपणा घर तै ल्याई हूंगी। बेटी देख, मैं मानूं, म्हारा इतना ब्योंत तो सै कोनी, पर धीरे धीरे सब किमे ठीक हो जाएगा। जिस तरह तू चाहोगी ना, न्यूए होगा। माँ, ब्योंत बणाया तो बणेगा, ठीक सै, कह्या तै किमे ना होवे। ये दो रोग रहे, इन तै कह्या कर किमे काम धंधा कर ले। कितना समझाऊं मैं, तन्ने तो बेरा है ना। फिर आजकल के बालक मानने तो कोनी, अपनी चलावे हैं। जे ढंग सिर तै कहवे ना, तो सारी मानने भी और अच्छी नौकरी भी करे। के बताऊं तन्ने मैं, ये थोड़ा की तो करे ही कोनी और ज्यादा की मिले कोनी। क्यों, पढ़ लिख भी रहे हैं ना, सोचे हैं ज्यादा। पढ़ लिख रहे हैं तो माँ, घर में ठाली भी तो बैठे हैं, इससे बढ़िया कोई प्राइवेट जॉब भी देख ले। तो बेटी, वो तो काम मिलता सा मिलेगा, हाथ पर सर संभाल थोड़ी होया करे। बार बार इस बात पे बहस ना करनी मन्ने। और वो मधु कड़े है, उसने कह दे किमे ढंग का सा बना देगी मेरी खातर भी। ठीक सै, जा, तू नहा ले, आराम कर, मधु ने कहूँ रोटी घाले। के बात है? तय कर ले, इसकी सुन्नी होई खड़ी। हाँ, तय ही करूँ थी। के बात है के? बात तो के हो थी? बेरा ना, बोलती भी कोनी। जो इस घर में रहा करे वही है बात, न्यारी तो होण तै रही। के हो गया? अक्षय लेके आया था पूनम ने आज उसके घर तै। अर आंदे ए वा होगी शुरू, बोली, गाड़ी ले लो एक। मैं के इब भी टेम्पुआं म्ह हांडी जाऊंगी। मन्नै नू कह दी, अपने घर का इतना ब्योंत कोनी। तो कोई बात कोनी, फिर कह देती नू, ब्योंत के हिसाब तै पैर पसारे जाया करें। मन्नै या बात तो कही थी, बस फिर के था, होगी बात तो शुरू। देण लागी मन्नै ताने, आए गए घरां की है, तेरा घर का इसा ए ब्योंत सै, आड़ै भी तेरा खसम इसे कमावै है, बेरा नी के के अनाप शनाप कह थी। इसका तो सारी हाण का काम हो गया, इतनी थोड़ी कहा करें। कोई बात कोनी मधु, नू कहा करें, बड़्यां की उमर होया करे। बड़े हैं ना, आच्छा में भी दुखी पावै, अर बुरा हो जा ना, जब भी दुखी पावै। उनकी किस्मत में यो लिख जा है। मैं तो कहूँ कि बड़ा होणा ए पाप है। फिर करया के जा? और तो इस ढाल का है, जणू आपां घर में किमे कमांदे ए कोनी। आप खेत का करो हो, मैं घर का करूँ हूँ। घर के काम में कोई कमी ना छोड़ती, बल्कि मैं पूनम नै तो कदे भी किसे काम की ना कहंदी। सारा काम आगा आगा मैं खुद करूँ हूँ। बेरा है मन्नै इस बात का, अर मन्नै नू भी बेरा है कौन कितना पाणी में है। बस जी, रोज रोज की या कलह बर्दाश्त कोनी होंदी। कोई बात कोनी, बालक सैं वे, छोटे हैं, इस कान तै सुण्या कर, इस तै काढ दिया कर, बोलण दे। एक दिन बोल लेंगी, दो दिन बोल लेगी, 10 दिन बोल लेगी, फिर? वे बालक सैं नै, तो आपां भी कोई 40 साल के ना होए। हाँ, 2-4 साल का फर्क है। मधु, समझदार हैं आपां, ठीक है, अर बेवकूफ के गैल बेवकूफ नहीं होया करे, या चीज दिमाग में गेर ले। ठीक है, मैं रोटी घाल के ल्याऊँ, मैं दिन में खेत में भी ना लेके आई। तन्नै खा ली थी रोटी? थमनै बेरा जिसी खाई जा इस माहौल में। मैं तो उठै डोला बैठा बैठा पागल हो गया। उचक उचक के देखूं था, मखा आवैगी, आवैगी, आवैगी। पर मखा स्याणी कोनी आवै, तन्नै चालणा पड़ेगा मखा। इब लेके आऊँ। ठीक सै। हे भगवान। मिस्त्री भी। तेरे तै कितनी बै कह राखी सै, अक यो बोझ का काम ना करया कर, के करण चढ़ रही थी ऊपर? ओहो, तो कै दिन हो गए, बाल्टी धरी थी ऊपर, ठा ली। फिर उननै कह दे कोई सी नै, वे नहीं ठा ल्यावैं, अक तन्नै काम करणा जरूरी हो है? दवाई तेरी न्यारी चालण लाग रही सै, गोड्यां में दर्द तेरे सै। अरे बुढ़ापे में अपणे बैठ के भजन करया कर, ये काम कुम अपणे आप ना कर लेगी, खामखा परेशान होती रह। ये गोडे तन्नै तोड़े हैं। मन्नै? मन्नै कद सी तोड़ दिए? याद कोनी के, उस दिन जब बाजार में जावां थे, बाइक भिड़ाई थी, पड़ कोनी गई थी? जब चुन्नी ना तेरी उलझी थी उसमें टायर में, पड़नी थी ये। हाँ, मेरी गलती काढ दी फिर। हाँ, गलती मन्नै कर दी, अक तू पकड़ ली, बढ़िया था, अक छूट जावै हाथ में तै, अर तेरे कुल्ले टूटे। ओहो, यो भी एहसान ही कर दिया, बचा दिया मेरे तै, ना तो टूटे जाती मैं। तू नहीं, तेरा पाछा खाट पे बैठी रहवै फिर 24 घंटे। थम ए संभालते तो। और कौन संभालेगा? ब्याह राखी सै, सात फेरे ले राखे सैं। बस तो फिर, इब तसल्ली कर ल्यो इस समय कि बच गई। तो मैं नू ए तो कहूँ सूं, काम मतना करया कर। काम तो करना ही पड़ेगा स्याणा, दो दो बहू आ रही है तो क्या हो गया? मन्नै भी किमे हाथ पल्ला हिलाणा पड़ेगा। एक बात साच साच बताइए। के? वैसे इतना काम की तो नहीं कह सै, अक अपने आप लागी रह सै तो? अपना आप करूँ हूँ मैं तो। फिर ठीक सै। हाँ। बता दिए जे कोई सी एंटेन करती हो तो कान खींच दूंगा 2 मिनट लागेगी। आप बोलते अच्छे लागोगे। तो मैं के कहूँगा, बहू सै। लुगाई सै, मैं आप देख लूंगी इननै, थम बीच में ना पड़ो। ठीक सै तो। हाँ। मैं देखता हूँ। या होई ना बात। ले, थक गई होगी, चाय पी ले। चाय पिया करूं मैं? इतना भी ना बेरा तन्नै। अरे तो छोह में क्यों आवै, चाय पी ले, कॉफी बना दूंगा। एक बात बता, सारे घर के काम करण का ठेका तन्नै ले लिया के? फिर वो महारानी क्यां खातर आ रही है, वा के करेगी? जब उस ताहीं तन्नै महारानी बोल दिया, तो वा राज करेगी, हम काम काज करांगे। ये मजाक करण नै तो रहण दे, लुगाइयां के काम सै, तू ही करेगा के? लुगाई करती तो कोन्या काम, करणा पड़ै मजबूरी में। के कहणा चाहवै तू? अरे नू कहूँ पी ले। कोनी पीणा मन्नै, ले जा। कोल्ड ड्रिंक थोड़ी है, पीणी है, पी ले। एक बार कह दी, समझ में ना आवै तेरे, अक बार बार भुकवाण में घणा मजा आवै सै। एक तो तेरे हाथ चाय बना के ल्याऊं, ऊपर तै मन्नै छोह में आवै है। मन्नै कही थी, अर जो मैं काम कहूँ वो तो तू कर ही दे सै ना। बता के ना करता, सारे तो काम करूँ हूँ। तू जा ले जा, दिमाग खराब ना करे। हेलो। हाँ। के करण लाग रही? किमे ना करूं, बस तन्नै बेरा है ना, तेरे बिना जी तो लागे कोना। मेरा कौन सा जी लागे तेरे बिना? रहण दे, तू चला के कदे फोन करे है? और फोन किसने करे, नू तो देख ले। मन्ने करया है। और किसने करया है? अरे खेत में बैठ के माटी की ढाल माटी हो गया मैं, तन्ने शर्म कोनी आंदी? क्यों? कल मन्ने तेरे ती के कही थी, तू टाइम सर आ लिए। यार, किस तरह आ जाऊं? तन्ने तो कह दी, घर तै निकलना महाभारत हो जाए फिर। क्या तो जेल में बंद है तू? यार, नू समझ ले, मेरी खातर तो जेल ही सै या। बेरा ना कद निकलूंगी इस जेल तै बाहर। इसा कौन तेरे गेल एड़े लगा, नू बता मेरे ती। एड़े लगाण ने कोई किमे ना कहता, बस नू समझ ले, मेरा दम घुटा है इस घर में। दम घुटा ना, मेरे तै मिलण आ जा। यार, किसी बात करे तू, किस तरह आ जाऊं? जब कहण लाग रहा हूँ ना, बाजार का बहाना दे के आ जा। हाँ, नू तो मेरे पे किसी की वो कोना। चल देखूं, मैं करूंगी माँ से बात, सुने? भेजे। हाँ। आड़े कुआ धोरै तेरा वेट करण लाग रहा हूँ। कुआ धोरै आ लिया तू? हाँ। ठीक सै, अरे आऊं। सुन। हाँ। साड़ी पहर के आइए, सोहणी श्याम लागे तू। ठीक सै, चल आऊं मैं। आ जा। एक सुथरी नारी रे, लिखत की प्यारी रे। माँ, नू कह्या करे समझदार की मर हो जा है। इब के कहूँ बार बार, मैं बड़ा हूँ, अच्छा भी कोन लाग्यू कहता। मेरी बात सुन रे, तेरी बहू हो रही है पागल। क्यां तै इसने बार बार में कह्या करे काम की? माँ, अच्छा पागल भी वा हो रही है? हाँ। सारा घर संभाल राख्या है और फिर पागल भी वा। सही हो तम, बढ़िया हो। के आग संभाल राख्या है? इसने नूए ना बेरा घर में क्यूकर रह्या करे, बाहर जाओ जब किस तरह जाया करे। माँ, जिस तै कहनी चाहिए ना, उस तै तो कहती कोनी। उन्ने किसे किसे भाषण दिए, मैं बेरा तन्ने। मैं तो शर्मांदा किमे कहंदा कोनी। जो भी किमे कह्या होगा ना, उस बहू ने सही ए कह्या होगा। मन्ने पूरा विश्वास है उसके ऊपर। के विश्वास हो था माँ? मैं नू सोचूं था, मैं माँ के धोरै बैठूंगा, थोड़ी बहुत देर बतलाऊंगा, माँ ने बताऊंगा सारी। पर माँ तो अलग ही उसमें चाल रही है। कौन सा में चाल गई भाई? के अलग बोल पड़ी मैं? मन्ने बेरा कोनी घर में के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। पागल सूं के मैं और बड़ी? पागल कोनी माँ, लेकिन सोच समझ के बोलना चाहिए। सवेर तै शाम तक दिन रात बावले की ढाल लागी रहवै। खेत में जाऊं तो खेत में आ जाए बेचारी। वाह, वा भी तो इंसान सै। बहुत बढ़िया। इतनी मेर आई बहू की है। मेर कोन लेता माँ मैं, मैं एक बात बताऊं हूँ, छोटली हाथ भी कोन लगांदी क्या है, लेकिन मन्ने आज तक कदे कही कोनी कही। ये बेरा क्यों कहण लग रहा हूँ? क्योंकि जबान घणी लड़ावै, काम कम करे। उसने कदे ना खेत क्यार का करया कोनी, तन्ने ही बेरा इस बात का। घर का करवाण लाग रही, थोड़ा है, बहुत बड़ी बात सै या। दिखे है माँ, वो तो मन्ने बहुत बड़ी बात है। इसी बात करे है, जणा मधु तो पीछे सीख के आई थी सब किमे। आया बाद सब किमे आ जा बालक ने। शुरू में आया जब इसने भी कोनी आया करता काम करना। तो या भी सीख लेगी, बालक सै इब्बे। मधु समझदार है। तो समझदार तो इसका मतलब यो कोनी होया करे माँ कि गला घोट के मार दे उसने। के बात, मरगी वा इतने दिनां में? मरया बरगा हो रहा है माँ काम तो। कम बोल्या कर एक तो, मैं इब्बे जीऊँ हूँ। बस सही है, किमे कह दे बल्ले सिर की तो फिर धमकाण लाग जाओ। तो कह्या ना करना, तन्ने बेरा तो है कोनी के सही है के गलत, बोलण लाग जा नुए। तो माँ मैं उन बालकां तै कहूंगा के? ना मैं अक्षय तै कह सकता, ना उस बोड़िया तै कह सकता, मैं तमने कहूंगा, तम तो फिर भी समझा सको हो। मैं इनने किमे कोनी कहूँ, दोनों बालक सै। सही सै, एक ईंट ले ले और सिर में मार दे, म्हारी रांद कटेगी। मैं क्यों मार दूं, अपना आप लाग जाएगी, ना सुधरे तो थम। हाँ, बता, हम सुधर कोन रहे माँ। भाई दिमाग ना खराब करया कर, बता दी है। सही है माँ, दिमाग ही खराब हो गया मेरी वजह तेरा। तेरा फर्ज है इनका करना। मैं मेरा फर्ज तै हटूं कोनी माँ, मैं जिंदगी भर करूंगा इनका। नहीं कमाऊंगे ना अगर ये, तो भी मैं कमा खुआऊंगा इन्हें। कमाण तो लाग रहे, मैं नू कोनी कहता कोनी कमांदे, लेकिन एक बात बताऊं, किमे नहीं करते हो ना, तो भी इन्हें राख के बैठ के खुआ सकूं मैं, गोडे कोन टिके मेरे। फिर बोले क्यां तै है? बोले ना, तन्ने तो गा दिया, करया कराया पे पाणी फेरे फिर तो तू। गाता कोनी माँ, घुमा भाई, फिरा। मेरी बात सुन, इनका जब काम होगा ना, टाइम पे अपना आप कर लेंगे। इब्बे इन्हें किमे कहवे ना तू, बस। ठीक सै माँ, कोनी कहता मैं, बाकी नू कह दिए, नू घर लठ ना बजाया करो, या तो कह दिए, या भी कोनी कही जा। कौन लठ बजावे है? तेरी बहू ने सिखा दियो तू, और तन्ने उसकी मान ली। मैं बजाऊं माँ, सवेरे आंदे शाम ने जांदे आना ना। तू अपना काम कर ले। बस कर लिया। उसे की पढ़ाई हुई पट्टी बोलण लाग रहा तू। सही कहा माँ। एक बात बता। हाँ। तन्ने कोई ढंग की जगह ना मिले के? ढंग की है, अच्छा तो एकांत में बिठाई है। यार अपना लेवल तो देख, अर या तेरे तै या उम्मीद ना थी मनोज मन्ने। मन्ने के कर दिया इसा? मेरे तै उम्मीद ना थी यार, या तो मजबूरी है। यार रोज की रोज घर का तो झूठ बोल के ना आया जावे, समझ इस बात ने। ब्याह हो रहा है मेरा। मेरे तै के तन्ने पूछ के ब्याह करा था? यार तन्ने बेरा है ना, जो भी हालात हुए, मजबूरी में ब्याह करना पड़ा मन्नै, नहीं मैं के ब्याह करके राजी थी। इब तन्नै बेरा है, तेरे बिना मेरा बिल्कुल भी जी ना लागता। तेरा तो जी ना लागता, अर मेरे ऊपर के बीतण लाग रही है, वा सोची है? यार, तू मेरे बारे में सोच ले, मैं किसके सहारे रहूं? यार मनोज, तेरे बारे में सोचूं, जब मैं तेरे तै मिलण आया करूं। नहीं, नू तो सोच के देख, जिसका ब्याह हो रहा हो और वो नू झूठ बोल बोल घर तै बाहर आवे, तन्नै बेरा है, आस पड़ोसी भी बात बनाण लाग जाए और फेर रोज की रोज ये बहू कित जावे है। कितने दिन में तू मिलण आई? यार, किस तरह समझाऊं मनोज तन्नै? वैसे ना, मेरे घर का मेरी गैल बहुत गलत करया है, धक्का तै ब्याह दी इसके। फिर उसका जिम्मेदार मैं हूँ के? यार, जिम्मेदार तो कोन्या तू, पर करूँ के मैं इब? के के सपने देख राखे थे आपां नै, सारे सपने तोड़ दिए। ओ, तन्नै देखणी थी, घर क्यां तै साफ साफ मना करणी थी, कोनी करणा मन्नै ब्याह। खूब मना करी थी मन्नै, पर अपणा बाबू के ऊपर होके जाऊं के? इब एक दूसरे नै देख के जी जाओ, भटकदे रहो, यो ही काम रह गया। और कर भी के सकां फिर? पर मेरी बात सुन ले, मैं ना ज्यादा दिन उस घर में रहण वाली कोना। जल्दी उसनै तलाक दे के और फिर आपां ब्याह कर लेंगे। कितने एक दिन वेट करूं? अर ये बात करनी अंदर कितने दिन हो गए? यार मनोज, इतनी जल्दी सब ना होया करे, समझ इस बात नै। ठीक है, थोड़ा टाइम लागेगा, लेकिन तू नू ना सोच, मैं तेरे तै झूठ बोलण लाग रही हूँ। मैं तेरी थी और हमेशा तेरी ही रहूंगी। मेरी थी, लेकिन इब कोनी। नू किस तरह बोलण लाग रहा है तू? और मैं के करूँ तो, नू बता दे, मैं घुट घुट जीऊँ के इब? ना यार, मैं तन्नै नू भी ना देख सकती। देख, मैं जल्दी कुछ ना कुछ करूंगी, पर समझ में भी तो ना आ रहा, करूँ तो करूँ के? ठीक सै। तू ही कुछ आइडिया दे दे। जा इब तू। मनोज यार, तू नू मुंह रखेगा तो किस तरह चली जाऊंगी मैं? सुण रही है तन्नै? सारी सुण रही मन्नै, जो तू बोलण लाग रही है। यार। अमित। हाँ भाभी। कित जावे था? कुछ ना भाभी, मैं तो प्लाट में जाऊँ था। अच्छा रे, मन्नै एक काम था। हाँ, बताओ। देख, कई बार ना मन्नै जरूरत पड़ जाए है, क्योंकि थारा भाई तो घर नै रहवे कोना। देख, तन्नै तो बेरा है कि मैं ऑनलाइन शॉपिंग करया करूँ, और कई बार पार्सल पुर्सल आ जाए है, और कोई बालक रहवे कोना ल्याणिया। तो एक काम कर, तेरे नंबर दे दे मन्नै। भाभी, नंबर का के करेगी? मरवाओगी के तू गांव की गांव में मन्नै? तू भी देवर मजाक करनी ना छोड़े। भाभी, मैं तो मजाक कर रहा था। लो, मैं दूँ नंबर। हाँ। लो, लॉक खोल दो एक मिनट। हाँ। नू है, कदे छोटा मोटा काम की जरूरत पड़ेगी ना, तो तन्नै बोल दूँ फोन करके। ठीक सै भाभी। अच्छा, ठीक सै। ठीक सै। हाँ, और फोन ठा लिए, कदे फोन ना ठावे ना। ठीक सै। के रहा बेटा, खेत के नौका है? बाबू, खेत में तो गया था मैं। फिर? धान लाग रहे हैं बाबू, और सीरी भी कोनी मिल रही टाइम पे। मेरा अकेला का तो बस की है कोनी, तो फिर मैं नू कहूँ था, रल मिल के सारे करा लेंगे, चाल पड़ियो खेत में। अरे रामफल के लाग रहे थे कितने जने, कित गए? बाबू, छोड़े तो कोनी अगला, अगले किल्ले में लगा दी, ठेका पे ले राखी 60 किल्ले वे। बेरा कोनी तमने, वो तो बस सब किते ते हुसणे हुसण लाग रहा है। हाँ, दुश्मनी काटण लाग रहा है। बेरा है ना, कुंडू और ले जाएंगे, छोड़ दिए तो। ठीक सै, जब के दिक्कत सै, चाल पड़ांगे करके और लगा आवांगे। ले बाबू, या तो आगी तैयार हो। बेटा, तू क्यां तै दुखी हो थी? हम तीनों चले जावां, या सिर मेरी हो। बाबू। इतना घणा काम भी ना सै। चाल पड़ूंगी मैं। बाबू, तीनां तै कुछ भी कोनी हो, सारे चालना पड़ेगा। या तो चाले चालेगी, माँ अर पूनम तै भी लेके चालना पड़ेगा। हाँ, पूनम। पूनम के करेगी? उसने काम आवे भी है खेत का? सही कहा। इसने ले जाओ। काम ना सीखेगी तो होगा किस तरह? गैल ले चाल उसने, कहना थोड़ा मोड़ा तो करेगी। सीखण का टाइम थोड़ी बाबू, ऐसी बात करता रहता हूँ। तू तो रांडिये बोला ही मन्ना। देखण लाग रहा हूँ कई दिन तै तेरी हरकत है, जी ढाल आगे पाछे हांडण लाग रहा सै। बाबू, तन्ने बोलण का ना बेरा, मैं तेरी औलाद सूं, तेरे ते पैदा हो रहा हूँ। बस बाबू, यो ही रोला ना रोज का। लो, या बारिश आ गई, वो धाना की स्थिति होगी, होगी। थोड़ी करी भाई, अपना भाई है, उल्टी बात करे जा हमेशा। बेटा, मैं कई दिन का देखण लाग रहा हूँ, काम तो बहुत जी चुरान लाग रहे सो, म्हारे एकले लिख ना रखे हो काम। के बात, यो ही काम करे बस खाली। क्या बाबू तू करे है? करण तो लाग रहा सै, या तेरी घरआली बैठी है महारानी बनकर, तू राजा बनके। तो इस पे क्यों लड़ो बाबू? लड़ाई ना करो, हम चले जाओ। तो चले जाओ, तुमने तो कलेश करवा रखा है। क्या ना जावे? तू भी इनकी हिमायत लेने लाग रही है, इन्हें समझा नहीं सकती। घर का काम जब चाल्या करे, सारे रल मिलकर काम करें। मन्ने मेरे बालक समझा राखे हैं, इनके बारे में बोलण की कोई जरूरत नहीं है आपने। अरे दुखी पाओगी, एक हांडी में दो पेट कर रही सै तू, एक किती मार ला रही, एक कै लात मारण लाग रही। ये मार ले ली बाबू। तू तो बोल रही मन्ना, चुप रह्या कर। ऐसे क्यों करवा ला रहा है? तो तू के चाहे बाबू, मैं खेत का काम करूं? और कौन करेगा? तेरा फूफा करेगा? कोना हो मेरे पे तो, थम कर लो। तो खा लियो ना रोटी। हाँ तो खाऊंगी, मेरे बाप ने इतना तो दे रख्या सै। फिर जा अपने बाप धोरे, आड़े के करे सै? चली जाऊंगी, फिर जाओगे ल्याण खातर। अच्छी धमकी देण लाग रहे हो आप भी, आपके बालक सैं ये। इसने ना देखती या के बोलण लाग रही सै? के लागूं सूं मैं इसका सुसरा, धर्म का बाप, नू बोल्या करे। तो बाबू, धर्म का बाप भी नू ना करया करे, सारी हाण म्हारे पीछे पड़े रहो, उन तै क्यों ना कहते कुछ? क्यों सुना है, पड़े रहेंगे पीछे, तू अपना आराम कर। हाँ तो समझा दिए अपना बाप ने, आगे तै कह नहीं देगा मेरे तै काम की। बहुत बढ़िया भाई, सही चाल रहे सो, नुए रहियो, बस जाएगा थारा। इब अच्छा लाग्या के? स्यामी बोलगी नै या बहू। तू ना कह सके थी के मैं? तेरे लोग तो कोई कम कहन लाग रहा अर चुपचाप खड़ी है बुत बणी, तन्ने शर्म आई? तो आपके बालक सैं वे। बालक ते वे भी सैं, वे दोनों काढ दिए बरसते मींह में। इतनी मेर आवे ना तो चले जाओ उनके गैल। मैं तो जाऊंगा। चले जाओ फिर, सुनाओ किसने? काम करते ना रोवे सारे, दिमाग खराब कर रखा। पूनम। आए। उरा। हाँ। आई, मैं खेत में जा भी आई, खेत में काम भी कर आई, और काम करके उल्टी घरा भी आ ली। अच्छी बात सै। अच्छी बात तो है, पर तू दो रोटी ना घाल सकती? कुछ भी काम ना कर रख्या तने। मानू हूँ तने खेत का काम करना कोनी आंदा, कदे खेत में कोनी गई तू, पर रोटी टुक का तो कर ही सके है। हाँ तो बना तो ली रोटी। बना ली? बोया तो खाली पड़ा है। हाँ तो थारी थोड़ी बनाई है, अपनी बना ली और अपना आदमी की बना ली। आ, इतनी तो बात? तो बात क्या है इसमें? तो तन्ने नू बेरा था, हम जा रहे हाँ खेत में दोनों लोग लुगाई। आए, म्हारी भी दो रोटी पो के धर देंदी, के बिजली पड़े थी? मेरे तै कह के जा रही थी अक म्हारी रोटी बनानी सै। अच्छा, और दिन जब मैं रोटी बनाया करूँ थारी, थम मेरे तै कहा करो, अक मेरे तै पूछा करो। देख, मेरी बात सुन ले, मेरी गैल बहस करने की जरूरत कोनी है। नौकरानी ना हूँ मैं इस घर की, सारा घर का रोटी पाथूंगी। तो मैं हूँ नौकरानी, जो आगा आगा हांडूं थारे सारे काम कर दी? चलो, समझ में तो आ गई तेरे या बात कि तेरी इस घर में के जगह है। इतना घमंड अच्छा कोनी। तेरे तो रावण का भी टूट गया था ये तो। तेरे तै सीखण की जरूरत कोनी मन्ने कुछ, ठीक सै? अपना काम तक काम रख्या कर। तू भी अपने काम तक काम रखेगी तो। हाँ, तो मैं अपना काम ही करण लाग रही हूँ, बीच में तू आई सै चोंच से चोंच भिड़ाने। आगे कहिए मेरे तै किमे भी काम की। मैं तो कोनी कहती। मैं न्यू सोचा करती छोटी है, कोई बात ना, सीख लेगी, कर लेगी काम, पर नहीं, तू तो जमा ए सर पे चढ़ के नाचण लागी। क्यों, समझती है कोनी बड्डे ने? क्यों सोचे मेरे बारे में तू इतनी? मेरी सोचण जिस दिन हमने सोचना बंद कर दिया ना, उस दिन तो मामे लग याद आ जाएंगे तेरे, कदे चौड़ी हो रही हो। मेरी बात सुन ले, मेरी सोचण खातर मेरे घर के जिंदा सैं, बे मरे कोन्या। घर के तो पार ना पड़े, सासरा में आई है, सासरा वाले तो पूरा पटेगा। मेरी तो मेरे घर का आगे पीछे घर के की धौंस दिखा दे है। मेरी बात सुन ले। कम बोल ले, ठीक सै? आज तक कम बोल्या करती, पर इब नहीं। अच्छा, क्या कर लेगी तू? औकात में रहिए। मैं तो औकात में सूं, तू देख ले। देख ले। काम करवाओगी मेरे पे, तू ही जज लाग रही है। करवाइए, मैं देऊंगी पलोथरे पो पो के। ना, ना। खाइए तू। मन्ने करवाना क्यों सै? थाने जरूरत हो तो करो, नहीं पड़े रहने दो। कोई बात ना, वो तो टेम बताओगा किसने जरूरत सै, किसने नहीं। टेम बता रहा है, बहम काढ़ दिए कि पूनम काम करेगी। नौकरानी ना हूँ मैं इस घर की। आपां तो राज करण खातर आ रहे हैं, राज ही करांगे। पूनम का फोन। बेरा ना किसका है? कित रह गई, आ जा ना बाहर ने। तेरी हिम्मत किस तरह उधर फोन करने की? भाभी, तू? हाँ मैं। के बात है? माँ बाहण कोनी के तेरे घरां? भाभी, मैं तो काम आया था। मन्ने बेरा तू जिसे काम आया था। मेरी बात सुन ले कान खोल के। आज तो तने फोन करने की गलती कर दी है। जै आइंदा बाद उसका आसपास भी दिख गया ना, और इस घर का आसपास दिख गया, तो तेरी हाड़ियां खिंडा दूंगी, पुलिस में कंप्लेंट कर दूंगी। फिर तने बेरा ना के होगा तेरे गेल। भाभी, गलती होगी, मैं आज के बाद ना दिखूंगा घर कानी। गलती होगी, निकल जा तै। वाह पूनम, वा जमाए डूब गई। कती ये ना सोची, के करण लाग रही, क्यों करण लाग रही हूँ। इस घर की इज्जत है वा। ओहो, देख, क्यूकर पाणी पाणी हो रहा है इस छात पे। इस बड्डी बहू ने तो खून पी लिया मेरा। ए मधु, आए ऊपर ना एक बारी। इसने मैं बताऊंगी, नाश करवा के मानेगी या। नू थोड़ी बैठेगी निचली। हाँ माँ। आए। उरा आ, देखिए, यो के हाल हो रहा छात पे? यो जाल ढक्या था, तो ने ईंटां ने हटा के ने चादर हटा देती। इब तो मौसम खुल गया, नीचे धूप चली जाती थोड़ी सी। तो माँ, राह तो इब्बे खुल्या है, अर मैं और काम करण लाग रही थी, नीचे घास हंगवाऊं थी, थोड़ी बहुत बार मैं आऊं ऊपर। इस छात में तो पाणी भर जाता ना, जब तू ध्यान देती, नाश हो लेता इतना तो म्हारा। माँ, नाश क्यां में हो जांदा? तरेड़ देखी इसमें कितनी आ रही है, तन्ने आपे देखना चाहिए। वो तास वाला पाणी का भरया नुक्का नू, रिता नहीं सके के उसने? तो माँ, तू नू बता, एकली मैं हूँ के इस घर में? तेरी दूसरी भी तो बहू है, उसने भी क्याहें काम की कह लिया कर। मैं मशीन कोनी जो लागी रहूंगी चौबीसों घंटे, मन्ने भी आराम की जरूरत है, मेरे भीतर भी जी है। एक तो कम बोल, उसके गैल खसरे लगाई राखे, के बात, क्यां तै आंख लगा रही उसके गैल? क्यां में खसरे लगा दिए मन्ने? ले है, जब भी नू कह देगी, उस तै काम करवा लो, तेरी पूजा करूं के तन्ने बैठा के ना? तो उसकी तो होगी तो पूजा। जब नू कह दी, वा बालक सै, इतनी जिम्मेदारी ना गेरे उसके ऊपर। हाँ, मैं 50 साल की बूढ़ी कोनी हो रही, मैं भी बालक ए हूँ। उसते तो बड्डी है और उसते पहले आई थी। 2 साल बड्डी होगी तो क्या हो गया? कम बोल्या कर, घणी बोलण लाग रही है। 2 साल बड्डी, सारी बातां ने समझे है, घर का भेद बेरा तन्ने सारा, उसने बेरा पाट गया इब तै पहला। क्यां तै? 2 साल तो उसने भी हो गया। या जबान चलावै ना, इतना तो काम कर ले। ठीक सै माँ, तन्ने तो वा ए आच्छी लागे है अर मैं भूंडी लागूं। अच्छे लागण आले काम कर, मन्ने मौका ही ना दे बोलण का। ठीक सै माँ, कर लूंगी। कर ले फिर। ठीक सै माँ। बेरा नी क्यां में टूटी रहे, समझ में कोनी आवे। ले है, उस्से का नाम ले दे है बीच में, उसने कह दो, वा कर लेगी काम, वा चली जागी खेत में। शर्म भी कोनी आवे ने। जब तू आई थी, जब तो मन्ने कोनी लगाई काम के। सुणे ना, काम में ध्यान दे ले। यार, समझा कर ना, किस तरह निकलूं घर तै बाहर। ठीक है, मैं देखूँ कुछ। हाँ, तो बता दूंगी तेरे ती। ना यार, तो प्यार तो तेरे ते ही करूँ हूँ, किसी बात करे तू भी। ठीक है। क्या हो गया? किसका फोन आ रहा था? किसे का ना, वो, अच्छा। वो मेरी फ्रेंड ना है पूजा, उसका आ रहा था। के कहा? किमे ना, बुलावे थी मन्ने, न्यू कहवे थी घणे दिन हो गए मिले, तो मैं आज जा आऊँ उस कन। चल, मिलवा ल्याऊंगा। आप कित चालोगे? अरे, तेरी फ्रेंड बुलाने लग रही, चल पड़ांगे। तो मन्ने बुलावे है वा, आपने ना बुलाती। और वड़े कई फ्रेंड है मेरी, और भी आवेगी, उड़े आप एकले जाके के करोगे? तो एकली क्यां में जागी? छोड़ आऊंगा, किते बाहर खड़ा हो जाऊंगा, बाद में मिलके मेरे धोरै आ जाइए। घणी बस और ऑटो चाले है, आपकी कोई जरूरत कोना, अपना आप चली जाऊंगी मैं। तू तो यार उल्टी सीधी बात करे है, एक तो तेरा फायदा देखूं। मेरा फायदा मैं अपना आप देख लूंगी, थम घर के काम देख लियो। काम ना, बुआरी पोछा करूंगा। देखो, मेरे गैल ना जिद ना करो, मैं अपना आप चली जाऊंगी। बालक कोना मैं, हर जगह मेरी गैल गैल जाओ। अरे तो न्यू अच्छा भी तो ना लगता, घर के पूछेंगे, क्या बताऊंगा, साथ में जाऊंगा, कोई पूछताछ ना करे। क्यों पूछेंगे घर के? उनकी ओड़ तै मैं कित जाऊं? या कोई बात थोड़ी है, इस घर की बहू है तू, छोरी थोड़ी आड़े की। ले मेरी बात सुन ले, मैं अपना आप कह जाऊंगी माँ तै, किसी तै कुछ कहने की जरूरत कोना, ठीक सै? तो है कौन, बता तो दे कम से कम। तो बता तो दी, मेरी फ्रेंड है, कॉलेज फ्रेंड है। तो होगा। पूजा नाम बताया ना, दिमाग कित जा रहा है आपका? हम तो जानते कोना कौन सी पूजा है, कदे पूजा आ जाए, कोई रवीना आ जाए। क्यों जानना है आपने? मेरी फ्रेंड है ना, मेरे तक सीमित रहने दो। अरे कल मैं किते जाऊँ तो मैं तेरे बता के ना जाऊँ, कड़े जाऊँ। हाँ तो इतना ही बता के जाओ कि उसके जा रहा हूँ। नू ना बताते किन के घर जा रहे हो, एड्रेस ना देके जाते मेरे ते पूरा। ना करे, कितनी देर में आओगी? लग जाएंगे 3-4 घंटे। 3-4 घंटे कम थोड़ी हो है, तो उसने घरां बुला ले अपने, आड़े मिल लिए। वा कोन्या आवे। फिर तू किस तरह जावे? आगले की तबीयत खराब हो रही है, बेरा लेण जाऊं मैं तो। चल छोड़ इन बातां, थोड़ी जल्दी आ जी। घर के बूझ जाएंगे, जवाब मन्ने देना पड़ेगा। इबे जाएगी के? हाँ, इबे चली जाऊंगी। हाँ तो ठीक सै, जाया फिर। ठीक सै। बाट ना देखी मेरी, अपना आप आ जाऊंगी मैं। ठीक। ठीक है। 2:30 बज गए, इब तक ना आई, के बेरा कड़ै फंस गई। मनोज, क्या हो गया? मनोज, के मनोज? यो कोई टाइम खाण का? पर क्या हो गया? 5-10 मिनट लेट हुई हूँ। 10 मिनट सै, पूरा आधा घंटा लेट सै तू। हाँ तो 10 मिनट लेट होगी, या तो दीखगी तने। और नू ना दिखे मैं किस तरह आई हूँ घर तै। के घिसड़ घिसड़ के आई है? बकवास ना करया कर सारी हाणा, वो मेरा ही जी जाणे सै। तेरे तै मिलण खातर कितने पापड़ बेलने पड़े हैं मन्ने। अच्छा, यो काम भी स्टार्ट कर दिया के? पापड़ कद तै बेचण लागी तू? क्यों सारी हाणा मजाक करया करे, कदे तो सीरियस हो जा। मजाक भी ना कर सकता के तेरे के? मजाक तो कर सके है, पर तू नू तो देख मेरी कंडीशन के है। देख मेरी बात सुन ले, मैं हो ली परेशान, तंग आ ली कती। मेरे तै के? तेरे तै कोनी आई, उस तै आ ली। तने बेरा कितने सवाल करे है मेरे तै? घर तै निकलूं जब 100 सवाल पूछे है, कित जावेगी, कितनी देर में आलेगी, के काम सै, कितने सवालां का जवाब दूं मैं उनका? फिर चाहवै के तू? चाहना के था यार, देख मैं सोच के आई हूँ, इब मन्ने वापस उस घर में ना जाना। मतलब? मतलब के यार, अपन ब्याह तो करना है ही, और मन्ने ना लागता कि मैं कदे उसने डिवोर्स दे पाऊंगी, क्योंकि कंडीशन ही कुछ इसी चल रही है कि इसतै बढ़िया ना आपां भाज के शादी कर लेंगे। पहले तो तू नाट्या करदी, ना कर सकते शादी, इब एकदम कुकर आ बर दी तने? किसी बात करे मनोज, मैं कद नाटी? हाँ, बस मैं नू कहवे थी, अगर जब थोड़े हालात ठीक से लागेंगे ना, तो मैं उससे डिवोर्स दे दूंगी, पर मन्ने ना लागता ये सब पॉसिबल है। इब आप ये मतलब तंग पागी उसते, इब मेरे गेल जाण ने तैयार होगी है? किसी बात करे है तू? मैं तंग कद ना थी, घुट घुट के जीण लाग रही थी उस घर में मैं। वा वीडियो झूठी थी के, जो इंस्टाग्राम पर वायरल हो रही, उसके लिए कुकर रिफड़ रिफड़ वीडियो बनावै थी तू? किसकी गेल वीडियो बना ली मैंने? तेरे लोग गेल। मजबूरी है मेरी, बनानी पड़े है, लोक दिखावा करना पड़े है मन्ने। ब्याही जा रही हूँ उसके, थोड़ा बहुत तो यार उसने भी शक होने लग जावे मेरे पे फिर। मन्ने शक कोनी होंदा के? मेरा जी कोनी के? मर जाऊं के मैं? मेरे चिढ़ कोनी होंदी के? तू मन्ने जानता कोना, तन्ने ना बेरा मैं तेरे ते कितना प्यार करूँ हूँ। तन्ने वो चीज तो दीखगी, वो वीडियो तो दीखगी तन्ने, तन्ने मेरा प्यार ना दिख्या। जे इतना प्यार करे ना, तो उसकी गेल वीडियो कोन बनावै और तू। देख मेरी बात सुन मनोज, जो होना था वो हो लिया, गोल गोल बातां ने तो घुमावे ना। इब तू बता, तेरा के फैसला सै? मन्ने सोचण खातर थोड़ा टाइम चाहिए। टाइम चाहिए? और कितना टाइम है? तेरी खातर मैं वो घर छोड़ के आ गई, इब कोन्या टाइम। इब तो चल, आपां ब्याह करांगे। किस गेल ब्याह करेगी? तेरी गेल ब्याह करूंगी और किसकी गेल करूंगी? नू अजीब अजीब बात क्यों करण लग रहा है तू? मैं ना करूँ तेरी गेल ब्याह। के सोचा तेरी गेल सात फेरे ले लूंगा? ब्याह ना करूं मतलब? हाँ। फिर इतने दिन तै जो सपने दिखाण लग रहा है वो भी? के था वे सब? सब कुछ मजाक लगे के तने? तू के सोचे मैं तेरे ते प्यार करया करदा? तेरे गेली मन्ने टाइम पास करया है, टाइम पास। तू नू किस तरह बोल सके है? अरे तेरी खातर मैंने के कुछ ना करया, कितने झूठ बोले अपने घर क्यां ते, और मैं सब कुछ छोड़ छाड़ के आ गई। अरे तू यार। के कर दिया तने? तू मजाक करने लग रहा है ना? मजाक कोनी, सीरियस है, ठीक है? फिर हो तेरा काम जाने और तू जाने। मनोज! हे भगवान, इतना बड़ा धोखा! इस आदमी खातर मैंने के कुछ ना करा। पूनम है। पूनम है। मैं तो, छोड़ दे मन्ने। बावली हो रही के? मैं तो मर जाने दे, छोड़ मन्ने। के करण लाग रही है? दिमाग तो ठीक है तेरा? सही करण लाग रही हूँ मैं तो, मैं जीना ना चाहती बेबे, मैं मर जान दे। ओए, बात बता मन्ने, क्या हो गया? मन्ने थारे सबके साथ बहुत गलत करा है। और तन्ने बेरा मैं ये सब क्यों करण लाग रही थी? क्योंकि मैं एक छोरे ते प्यार करया करती। अरे आज वो मेरे ते धोखा दे के चल गया। तन्ने बेरा है, मेरे ते नू बोल्या, मैं तेरे ते प्यार ना करता, तेरी गेल टाइम पास करण लाग रहा था। उस इंसान खातर मैंने इतना कुछ करा मधु, और वो मन्ने छोड़ के चल गया। मैं जीना ना चाहती बेबे। संभाल खुद ने। देख, करया तो तने गलत ही है। नु कहा करे, जब एक छोरी का ब्याह हो जा ना, तो उस खातर उसका पति ए सब कुछ होया करे। अगर पति के अलावा किसी दूसरे मर्द के बारे में सोचे भी गी ना, तो वो गुनाह मान्या जागा। हाँ मधु, मन्ने बेरा है, मेरे तो बहुत बड़ा गुनाह होया है और उसे गुनाह की सजा मैं खुद ने देण लाग रही हूँ। मन्ने ना रोके मधु। गुनाह तो है तेरे पे, पर इसका मतलब यो कोनी अक तू खुद ने खत्म कर ले। अपनी गलती का पश्चाताप कर, खुद ने सुधरण का मौका तो दे। बेबे, के मुंह लेके जाऊं उस घर में मैं वापस? किसे ने कुछ ना बेरा, अर ना ही वो कुछ बिगड़या है। या बात तेरे अर मेरे बीच में रहूगी। खुद ने साबित कर, दूसरे की नजरां में, अपने परिवार की नजरां में एक अच्छी बहू बन के दिखा, एक अच्छी पत्नी बन के दिखा, समझ गई? अर इब कुछ कोनी है, ना किसे ने बेरा, ना कुछ और बात। तू चाल, मरना सॉल्यूशन कोनी होंदा हर एक चीज का। मधु। इंसान ते गलती हो जाया करे। या जिंदगी तन्ने बचाई है, अर आज के बाद या जिंदगी तेरे नाम है। जिस तरह तू कहेगी ना, उसी तरह करूंगी मैं। आज तक मैंने जो कुछ भी करया, जिसा बर्ताव करया तेरी गैल, माफ कर दिए बेबे। कोई बात ना बावली, मन्ने तो तू हमेशा अपनी छोटी बाहण समझी है। मेरे मन में कदे तेरे खिलाफ कदे कोई बात ना आई अर ना आगे आवे। थम मेरा परिवार हो, मैं थारे बारे में गलत किस तरह सोच सकूं हूँ? चाल इब अपने घरां, अपनी जिंदगी की एक नई शुरुआत कर। सारे तेरी बाट देखण लाग रहे हैं, टेंशन हो रही है सबके, कड़े गई पूनम। अच्छा चल, अच्छा चुन्नी गेर ले सिर पे। ध्यान तै चालिए। मधु। हाँ। तू क्यों लाग रही है बेबे? ले मेरे ते दे। ए, मैं कर लूंगी। छोड़ इसने, घणी देर होगी तने काम करता, मैं अपना आप कर लूंगी। तू क्यां तै लाग रही है काम के? आप कर लेगी या, हाथ टूट गए इसके? क्यों माँ, या एकली इस घर की बहू है, मैं किमे ना लागती? मेरे किमे फर्ज कोनी इस घर के प्रति? अच्छा ए, आज तेरा के हो गया? किमे ना होया माँ, हट, कूड़ा ठाण दे मन्ने। पूनम, कोई बात ना बेबे, थम दोनों जाओ, थम आराम कर लो, मैं कर लूँ काम। किसी बात कर रहे है तू? ए, मधु। मन्ने कोनी जक पड़ेगी, ठाली बैठण की आदत कोनी मैं। देख, इब तो तन्ने आदत डालनी पड़ेगी, क्योंकि मैं भी काम करूंगी। के बात भाई, आज यो सूरज कित तै लिकड़ रहा है? पहले तो इस घर में यो रोला रहा करता, अक काम तू कर ले, तू कर ले, और आज मैं करूँ सूं। यो चमत्कार क्यूकर होया? बाबू, इसे चमत्कार आपने रोज देखण ने मिलेंगे, क्योंकि हम दोनों इस घर की बहू हाँ, मिल बांट के काम करांगे। चलो भाई, बात समझ में तो आई, पर वारी आई, पर कोई बात कोना। हम तो नुए चाहों बेटा, अक अपना खुशहाल रहो, रल मिल के काम करो, और हमने के चाहिए? हाँ बाबू, अब अपना पूरा परिवार हंसी खुशी रहेगा। आगे तो कोई शिकायत का मौका ना देऊँ मैं आपने। अच्छा, इब नू बताओ, तो चाह कुण सी बनाओगी? मैं। मैं बना दूंगी।